गल्प भितर नाही बाहेर आहे राधे सिंह जो मोबाइल राधे ସବୁ ଜାଗା ଟିକେ ଦେଖ ସବୁ ଜାଗା ତ ସବୁ ଢାଳ ସମସ୍ତେ ପକେଇବ ଆଉ ମୁଖ୍ୟ ଜିନିଷଟା ଗଙ୍ଗା ଦେଲ ମର୍ଚ ଗୁଣ୍ଡ ମସଲା ଗୁଣ୍ଡ मंगलम भगवान शंभु मंगलम पार्वतीपति मंगलाय ते नमः सर्वमंगल्ये मांगल्ये शिवे सर्वे सार्थके शरणं त्र्यंबकं गौरी नारायणी खाइले बोले नंदेश्वर देवाय ओम नमः शिवाय नंदेश्वर देवाय नंदेश्वर देवाय ओम नमः शिवाय विरूपाक्ष देवाय विरूपाक्ष देवाय हर महादेव ब्यूटीफुल क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा।